जी हाँ मतदाता बंधु, अपने नानपुर उत्तरी से मुखिया पद हेतु अनिसुर रहमान आरजू भाई की धर्म पत्नी डॉक्टर गुलनार गजारा जी मुखिया पद से आप सबके बीच आ रही है। आप सबसे आग्रह है कि भारी से भारी बहुमत के साथ डॉक्टर गुलनार गजाला जी को विजय बनावे और अपने नानपुर उत्तरी से मुखिया बनावे। सुना हो चाचा, सुना हो भैया हो, सुना हो चाचा, सुना हो भैया, बतिया नहीं भूलई हो, डॉक्टर गुलनार गजाला के जीतई हो, नानपुर उत्तरी से मुखिया बनई हो, आरजू भाई के नहीं भूलई हो, नानपुर उत्तरी से मुखिया बनई हो। शिक्षित ईमानदार हबे उम्मीदवार हो, आरजू भाई के चाही रउआ सबके प्यार हो। हाँ शिक्षित ईमानदार हबे उम्मीदवार हो, गुलनार गजाला जी के चाही सबके प्यार हो। नानपुर उत्तरी से मुखिया बनई हो, आरजू भाई के नहीं भूलई हो, नानपुर उत्तरी से मुखिया बनई हो। होई विकास अपन गौवा समाज के, चुन युवा मुखिया जे रही काम काज के। होई विकास अपन गौवा समाज के, चुन युवा मुखिया जे रही काम काज के। केहू के बात में हो न भैया हो, लोभ लालच में हो न भैया, सबके बतिया बतई हो, डॉक्टर गुलनार गजाला के जीतई हो, नानपुर उत्तरी से मुखिया बनई हो।